की कृपा से चलत छाती तान के जिकरे बल पे उड़त बाटा देन संविधान के बाबा साहिब की कृपा से चलत छाती तान के जिकरे बल पे उड़त बाटा देन संविधान के बाबा साहिब की कृपा से चलत छाती तान के देश विदेश में चर्चा बाटे भीमवादी टीम के तू होवा दीवाना चाहे जेकर हम तो वही जय भीम के।